मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च इक बारी फ्ही असेंगी जुड़ने दा मौका मिलेआ ऐ। अज्जै दा एह् एपिसोड मिगी भावुक करने आह्ला ऐ, मिगी बड़ी सारी परानी यादें कन्नै घेरा करदा ऐ। कारण एह् ऐ जे मन की बात दी साढ़ी इस यात्रा गी 10 ब'रे पूरे होआ करदे न। 10 ब'रे पैह्ले मन की बात दी शुरुआत 3 अक्तूबर गी दशैह्रे दे दिन होई ही ते एह् किन्ना पवित्र संजोग ऐ जे इस ब'रे 3 अक्तूबर गी जिसलै मन की बात दे 10 ब'रे पूरे होङन, तदूं नरातें दा पैह्ला दिन होग। मन की बात दी इस लम्मी यात्रा दे केईं ऐसे पड़ांऽ न जि'नेंगी में कदें भुल्ली नेईं सकदा। मन की बात दे करोड़ां बद्धे श्रोता साढ़ी इस यात्रा दे ऐसे साथी न जिंदा मिगी लगातार सैह्योग मिलदा रेहा। देसै दे कोने-कोने थमां उ'नें जानकारियां उपलब्ध करोआइयां। मन की बात दे श्रोता गै इस कार्यक्रम दे असली सूत्रधार न। आमतौरै पर इक धारणा ऐसी घर करी गेई ऐ जे जिसलै तगर चटपटी गल्लां नेईं होन, नकारात्मक गल्लां नेईं होन, तदूं तगर उसगी मती तरजीह् नेईं थ्होंदी ऐ। पर मन की बात ने साबत कीता ऐ जे देसै दे लोकें च सकारात्मक जानकारी दी किन्नी भुक्ख ऐ। सकारात्मक गल्लां, प्रेरणा कन्नै भरी देने आह्ली मिसालां, हौसला देने आह्लियां गाथां लोकें गी बड़ी पसंद औंदियां न। जि'यां इक पंछी होंदा ऐ चकोर, जेह्दे बारे च आखेआ जंदा ऐ जे ओह् छड़ा बरखा दी बूंद गै पींदा ऐ। मन की बात च असें दिक्खेआ जे लोक बी चकोर पंछी आह्ला लेखा देसै दियें उपलब्धियें गी, देसै दी सामूहिक उपलब्धियें गी किन्ने गर्व कन्नै सुनदे न। मन की बात दी 10 ब'रें दी यात्रा ने इक ऐसी माला त्यार कीती ऐ जेह्दे च हर एपिसोड दे कन्नै नमीं गाथां, नमें कीर्तिमान, नमें व्यक्तित्व जुड़ी जंदे न। साढ़े समाज च सामूहिकता दी भावना दे कन्नै जेह्ड़ा बी कम्म होआ करदा ऐ, उ'नेंगी मन की बात दे राहें सम्मान मिलदा ऐ। मेरा मन बी उसलै गर्व कन्नै भरोची जंदा ऐ जिसलै में मन की बात लेई आई दियें चिट्ठियें गी पढ़ना। साढ़े देसै च किन्ने प्रतिभाशाली लोक न, उं'दे च देश ते समाज दी सेवा करने दा किन्ना जज्बा ऐ। ओह् लोकें दी निस्वार्थ भाव कन्नै सेवा करने च अपना पूरा जीवन समर्पित करी दिंदे न। उं'दे बारे च जानियै में ऊर्जा कन्नै भरोची जन्नां। मन की बात दी एह् पूरी प्रक्रिया मेरे आस्तै नेही ऐ जि'यां मंदर जाइयै ईश्वर दे दर्शन करना। मन की बात दी हर गल्लै गी, हर घटना गी, हर चिट्ठी गी में चेता करना ते इ'यां बझोंदा ऐ जे में जनता जनार्दन, जेह्ड़ी मेरे आस्तै ईश्वर दा स्वरूप ऐ, में उं'दा दर्शन करा करना। साथियो, में अज्ज दूरदर्शन, प्रसार भारती ते ऑल इंडिया रेडियो कन्नै जुड़े दे सभनें लोकें दी बी सराह्ना करगा। उं'दे अनथक जतनें कन्नै मन की बात इस म्हत्तवपूर्ण पड़ांऽ तगर पुज्जी ऐ। में बक्ख-बक्ख टीवी चैनलें दा, इलाकाई टीवी चैनलें दा बी आभारी आं, जि'नें लगातार इसी दस्सेआ ऐ। मन की बात दे राहें असें जेह्ड़े मुद्दें गी पुट्टेआ, उ'नेंगी लेइयै केईं मीडिया घरानें म्हीम बी चलाई। में प्रिंट मीडिया गी बी धन्नवाद दिन्ना जे उ'नें इसी घर-घर तोड़ी पुजाया। में ओकड़े यूट्यूबर्स दा बी धन्नवाद करङ जि'नें मन की बात पर नेकां कार्यक्रम कीते। इस कार्यक्रम गी देशै दियें 22 भाशाएं दे कन्नै 12 विदेशी भाशाएं च बी सुनेआ जाई सकदा ऐ। मिगी खरा लगदा ऐ जिसलै लोक एह् आखदे न जे उ'नें मन की बात कार्यक्रम गी अपनी मकामी भाशा च सुनेआ। तुं'दे चा मते सारे लोकें गी एह् पता होग जे मन की बात कार्यक्रम पर आधारित इक क्विज कंपीटिशन बी चला करदा ऐ, जेह्दे च कोई बी व्यक्ति हिस्सा लेई सकदा ऐ। mygov.in पर जाइयै तुस इस कंपीटिशन च हिस्सा लेई सकदे ओ ते इनाम बी जित्ती सकदे ओ। अज्ज इस म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पर में इक बारी फ्ही तुं'दे सभनें कोला आशीर्वाद मंगना। पवित्र मन ते पूरे समर्पण दी भावना कन्नै में इस्सै चाल्ली भारत दे लोकें दी महानता दे गीत गांदा रवां। देशै दी सामूहिक शक्ति दा अस सब्भै इस्सै चाल्ली जश्न मनांदे रौह्चै। मेरी इ'यै ईश्वर थमां प्रार्थना ऐ, जनता जनार्दन थमां प्रार्थना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, पिछले किश हफ्तें थमां देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें च जबरदस्त बरखा होआ करदी ऐ। बरखा दी एह् रुत्त असेंगी चेता दुआंदी ऐ जे जल संरक्षण किन्ना जरूरी ऐ, पानी बचाना किन्ना जरूरी ऐ। बरखा दे दिनें च बचाया गेदा पानी जल संकट दे म्हीनें च बड़ी मदाद करदा ऐ ते इ'यै कैच the rain जनेह् अभियानें दी भावना ऐ। मिगी खुशी ऐ जे पानी दे संरक्षण गी लेइयै केईं लोक नमीं पैह्ल करा करदे न। नेही गै इक कोशश उत्तर प्रदेश दे झांसी च दिक्खने गी मिली ऐ। तुस जानदे गै ओ जे झांसी बुंदेलखंड च ऐ, जेह्दी पंछान पानी दी किल्लत कन्नै जुड़ी दी ऐ। इत्थै झांसी च किश महिलाएं घुरारी नदी गी नमां जीवन दित्ता ऐ। एह् महिलां आप सहायता समूह कन्नै जुड़ी दियां न ते उ'नें जल स्हेली बनियै इस अभियान दा नेतृत्व कीता ऐ। इ'नें महिलाएं खत्म होने दी कगार पर पुज्जी चुकी दी घुरारी नदी गी जिस चाल्ली कन्नै बचाया ऐ, ओह्दी कुसै ने कल्पना बी नेहा कीती दी होग। इ'नें जल स्हेलियें बोरियें च लेतर भरियै चैक डैम त्यार कीता, बरखा दा पानी बर्बाद होने थमां रोकेआ ते नदी गी पानी कन्नै लबालब करी दित्ता। इ'नें महिलाएं सैकड़े बद्धे जलाशयें दे निर्माण ते उं'दे च नमें सिरेआ जान भरने च बी बधी चढ़ियै हत्थ बटाया ऐ। एह्दे नै इस इलाके दे लोकें दी पानी दी समस्या ते दूर होई गै ऐ, उं'दे चेहरें पर खुशियां बी परतोई आइयां न। साथियो, कुतै नारी शक्ति जल शक्ति गी बधांदी ऐ, तां कुतै जल शक्ति बी नारी शक्ति गी मजबूत करदी ऐ। मिगी मध्य प्रदेश दे द'ऊं बड़े गै प्रेरणादायी जतनें दी जानकारी मिली ऐ। इत्थै डिंडौरी दे रायपुरा ग्रां च इक बड्डे तलाऽ दे निर्माण कन्नै धरता हेठ मौजूद पानी दा स्तर बड़ा बधी गेआ ऐ। एह्दा लाह् इस ग्रां दियें महिलाएं गी मिलेआ। इत्थें शारदा आजीविका स्वयं सहायता समूह, एह्दे कन्नै जुड़ी दियें महिलाएं गी मच्छी पालन दा नमां बवसाय बी मिली गेआ। इ'नें महिलाएं फिश पार्लर बी शुरू कीता ऐ, जित्थै होने आह्ली मच्छियें दी बिक्री कन्नै उं'दी औंदन बी बधै करदी ऐ। मध्य प्रदेश दे छतरपुर च बी महिलाएं दा जतन मता सराह्नेजोग ऐ। इत्थूं दे खोंप ग्रां दा बड्डा तलाऽ जिसलै सुक्कन लगी पेआ, तां महिलाएं एह्दे च परतियै जान भरने दा बीड़ा चुक्केआ। हरी बगिया स्वयं सहायता समूह दियें महिलाएं तलाऽ थमां बड्डी मात्रा च गार कड्ढेआ। तलाऽ थमां जेह्ड़ी गार निकली, ओह्दा इस्तेमाल उ'नें बंजर जिमीं पर फ्रूट फारेस्ट त्यार करने आस्तै कीता। इ'नें महिलाएं दी मेह्नत कन्नै ना छड़ा तलाऽ च बड़ा मता पानी भरोची गेआ, सगुआं फसलें दी उपज बी बड़ी बधी ऐ। देसै दे कोने-कोने च होआ करदे जल संरक्षण दे ऐसे जतन पानी दे संकट कन्नै निब्बड़ने च बड़े मददगार साबत होने आह्ले न। मिगी पूरा भरोसा ऐ जे तुस बी अपने आले-दुआले होआ करदे नेह् जतनें कन्नै पक्क गै जुड़गेओ। मेरे प्यारे देशवासियो, उत्तराखंड दे उत्तरकाशी च इक बन्ने आह्ला ग्रां ऐ झाला। इत्थूं दे नौजवानें अपने ग्रां गी साफ-सुथरा रक्खने आस्तै इक खास पैह्ल शुरू कीती ऐ। ओह् अपने ग्रां च धन्यवाद प्रकृति जां आखचै thank U nature अभियान चला करदे न। एह्दे तैह्त ग्रां च हर रोज 2 घैंटे सफाई कीती जंदी ऐ। ग्रां दियें गलियें च बिखरे दे कूड़े गी समेटियै उसी ग्रां दे बाह्र तैह् थाह्रै पर पाया जंदा ऐ। एह्दे कन्नै झाला ग्रां बी स्वच्छ होआ करदा ऐ ते लोक जागरूक बी होआ करदे न। तुस सोचो, जेकर इ'यां गै हर ग्रां, हर गली, हर म्हल्ला अपने इत्थै इ'यां गै thank U अभियान शुरू करी देऐ, तां किन्नी बड्डी तब्दीली आई सकदी ऐ। साथियो, स्वच्छता गी लेइयै पुडुचेरी दे समुंदरी कंढे पर बी जबरदस्त मुहिम चलाई जा'रदी ऐ। इत्थै रम्या जी नांऽ दी महिला माहे म्युनिसिपैलिटी ते एह्दे आले-दुआले दे इलाकें दे युवाएं दी इक टीम दी अगुवाई करा करदियां न। इस टीम दे लोक अपने जतनें कन्नै माहे इलाके ते खास करियै उत्थूं दे समुंदरी कंढें गी पूरी चाल्ली साफ-सुथरा बना करदे न। साथियो, में इत्थै छड़े द'ऊं जतनें दी चर्चा कीती ऐ, पर अस आले-दुआले दिखचै तां पागे जे देसै दे हर हिस्से च स्वच्छता गी लेइयै कोई ना कोई अनोखा जतन पक्क गै चला करदा ऐ। किश गै दिनें परैंत औने आह्ले 2 अक्तूबर गी स्वच्छ भारत मिशन दे 10 ब'रे पूरे होआ करदे न। एह् मौका ओकड़े लोकें दे अभिनंदन दा ऐ, जिनें इसी भारती इतिहास दा इन्ना बड्डा जन आंदोलन बनाई दित्ता। एह् महात्मा गांधी जी होरें गी बी सच्ची श्रद्धांजलि ऐ, जेह्ड़े पूरा जीवन इस मकसद लेई समर्पित रेह्। साथियो, अज्ज एह् स्वच्छ भारत मिशन दी गै कामयाबी ऐ जे वेस्ट टू वैल्थ दा मंत्र लोकें च लोकप्रिय होआ करदा ऐ। लोक रिड्यूस, रीयूज ते रीसाइकल पर गल्ल करन लगी पे न, ओह्दियां मिसालां देन लगी पेदे न। हून जि'यां मिगी केरल च कोझिकोड च इक शानदार जतन दे बारे च पता लग्गा। इत्थें 74 ब'रें दे सुब्रमण्यम जी 23,000 थमां मती कुर्सियें दी मरम्मत करियै उ'नेंगी परतियै कम्मै लायक बनाई चुके दे न। लोक ते उ'नेंगी रिड्यूस, रीयूज ते रीसाइकल यानी ट्रिपल आर चैंपियन बी आखदे न। उं'दे इ'नें अनोखे जतनें गी कोझिकोड सिविल स्टेशन, पीडब्ल्यूडी ते एलआईसी दे दफ्तरें च दिक्खेआ जाई सकदा ऐ। साथियो, स्वच्छता गी लेइयै जारी अभियान कन्नै असें मते शा मते लोकें गी जोड़ना ऐ ते एह् इक अभियान कुसै इक दिनै दा, इक ब'रे दा नेईं होंदा ऐ। एह् जुगें-जुगें तगर लगातार चलने आह्ला कम्म ऐ। एह् जिसलै तगर साढ़ा स्वभाव बनी जा स्वच्छता, तदूं तगर चलने आह्ला कम्म ऐ। मेरा तुं'दे सभनें शा आग्रह ऐ जे तुस बी अपने परोआर, दोस्तें, गुआंढियें ते सैहकर्मियें दे कन्नै मिलियै स्वच्छता अभियान च हिस्सा पक्क गै लैओ। में इक बारी फ्ही स्वच्छ भारत मिशन दी कामयाबी पर तुसें सभनें गी बधाई दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, असें सभनें गी अपनी विरासत पर बड़ा गर्व ऐ ते में ते म्हेशां आखना जे विकास बी, विरासत बी। इ'यै वजह ऐ जे मिगी हाल दी अपनी अमरीका जातरा दे इक खास पैह्लू गी लेइयै मते सारे स्नेह मिला करदे न। इक बारी फ्ही साढ़ी प्राचीन कलाकृतियें दी वापसी गी लेइयै मती चर्चा होआ करदी ऐ। में इसी लेइयै तुं'दे सभनें दियें भावनाएं गी समझी सकनां ते मन की बात दे श्रोताएं गी बी इस बारे च दस्सना चाह्न्नां। साथियो, अमरीका दी मेरी जातरा दे दरान अमरीकी सरकारै भारत गी करीब 300 प्राचीन कलाकृतियां वापस दित्तियां न। अमरीका दे राष्ट्रपति बाइडन होरें पूरा अपनापन दसदे होई डेलावेयर दे अपने निजी आवास च इं'दे चा किश कलाकृतियें गी मिगी दस्सेआ। वापस कीती गेदियां कलाकृतियां टेराकोटा, पत्थर, हाथी दे दंद, लकड़ी, तांबे ते कैंह् जनेही चीजें कन्नै बनी दियां न। इं'दे चा केईं ते 4000 ब'रे परानियां न। 4000 ब'रे परानी कलाकृतियें थमां लेइयै 19मीं सदी तगर दी कलाकृतियें गी अमरीका ने वापस कीता ऐ। इं'दे च फूलदान, देवी-देवताएं दी टेराकोटा पट्टिकां, जैन तीर्थंकरें दियें प्रतिमाएं दे अलावा भगवान बुद्ध ते भगवान श्री कृष्ण हुंदियां मूर्तियां बी शामल न। परताई गेदी चीजें च पशुएं दी केईं आकृतियां बी हैन। मर्द ते महिलाएं दियें आकृतियें आह्ली जम्मू कश्मीर दी टेराकोटा टाइल्स तां बड़ी गै दिलचस्प न। इं'दे च कैंह् कन्नै बनी दी भगवान श्री गणेश जी हुंदियां प्रतिमां बी हैन, जेह्ड़ियां दक्खन भारत दियां न। वापस कीती गेदी चीजें च बड्डी गिनतरी च भगवान विष्णु हुंदियां तस्वीरां बी हैन। एह् मुक्ख रूप कन्नै उत्तर ते दक्खन भारत कन्नै जुड़ी दियां न। इ'नें कलाकृतियें गी दिक्खियै पता लगदा ऐ जे साढ़े पूर्वज बरीकियें दा किन्ना ध्यान रखदे हे। कला गी लेइयै उं'दे अंदर गजब दी सूझ-बूझ ही। इं'दे चा बड़ी सारी कलाकृतियें गी तस्करी ते दूए गैर-कनूनी तरीकें राहें देसै दे बाह्र लेता गेआ हा। एह् गंभीर अपराध ऐ। इक चाल्ली कन्नै एह् अपनी विरासत गी खत्म करने जनेहा ऐ। पर मिगी इस गल्लै दी मती खुशी ऐ जे पिछले इक द्हाके च ऐसी केईं कलाकृतियें ते साढ़ी बड़ी सारी प्राचीन धरोहरें दी घर वापसी होई ऐ। इस दिशा च अज्ज भारत केईं देसें कन्नै मिलियै कम्म बी करा करदा ऐ। मिगी विश्वास ऐ जे जिसलै अस अपनी विरासत पर गर्व करने आं, तां दुनिया बी ओह्दा सम्मान करदी ऐ। ते उस्सै दा नतीजा ऐ जे अज्ज दुनिया दे केईं मुल्क साढ़े इत्थुआं गेदी ऐसी कलाकृतियें गी असेंगी वापस देआ करदे न। मेरे प्यारे साथियो, जेकर में पुच्छां जे कोई बच्चा केह्ड़ी भाशा सभनें शा असानी कन्नै ते तौले सिखदा ऐ, तां तुं'दा जवाब होग मातृभाशा। साढ़े देशै च तकरीबन 20,000 भाशां ते बोल्लियां न, ते एह् सारी दी सारी कुसै ना कुसै दी ते मातृभाशा हैन गै हैन। किश भाशां ऐसियां न जिं'दा इस्तेमाल करने आह्लें दी गिनतरी बड़ी घट्ट ऐ, पर तुसें गी एह् जानियै खुशी होग जे ओकड़ी भाशाएं गी संरक्षत करने लेई अज्ज अनोखे जतन होआ करदे न। नेही गै इक भाशा ऐ साढ़ी संथाली भाशा। संथाली गी डिजिटल इनोवेशन दी मदाद कन्नै नमीं पंछान देने दा अभियान शुरू कीता गेआ ऐ। संथाली साढ़े देसै दे केईं राज्यें च र'वा करदे संथाल जनजाति समूह दे लोक बोलदे न। भारत दे अलावा बंगलादेश, नेपाल ते भूटान च बी संथाली बोलने आह्ले आदिवासी समुदाय मौजूद न। संथाली भाशा दी आनलाइन पंछान त्यार करने आस्तै ओडिशा दे मयूरभंज च रौह्ने आह्ले श्रीमान रामजीत टुडू इक अभियान चला करदे न। रामजीत जी होरें इक ऐसा डिजिटल मंच त्यार कीता ऐ जित्थै संथाली भाशा कन्नै जुड़े दे साहित्य गी पढ़ेआ जाई सकदा ऐ ते संथाली भाशा च लिखेआ जाई सकदा ऐ। दरअसल, किश ब'रे पैह्ले जिसलै रामजीत जी होरें मोबाइल फोन दा इस्तेमाल शुरू कीता, तां ओह् इस गल्लै थमां दुखी होए जे ओह् अपनी मातृभाशा च संदेस नेईं देई सकदे। एह्दे परैंत ओह् संथाली भाशा दी लिपि ओल चिक्की गी टाइप करने दियां संभावनां तलाशन लगी पे। अपने किश साथियें दी मदाद कन्नै उ'नें ओल चिक्की च टाइप करने दी तकनीक विकसत करी लैती। अज्ज उं'दे जतनें करी संथाली भाशा च लिखे गेदे लेख लक्खां बद्धे लोकें तगर पुज्जा करदे न। साथियो, जिसलै साढ़े पक्के निश्चय दे कन्नै सामूहिक भागीदारी दा संगम हुंदा ऐ, तां पूरे समाज लेई अनोखे नतीजे सामने औंदे न। एह्दी सभनें शा ताज़ा मिसाल ऐ 'एक पेड़ मां के नाम'। एह् अभियान अनोखा अभियान रेहा। जन भागीदारी दी ऐसी मिसाल वाकई बड़ी प्रेरित करने आह्ली ऐ। पर्यावरण संरक्षण गी लेइयै शुरू कीते गेदे इस अभियान च देसै दे कोने-कोने च लोकें कमाल करी दस्सेआ ऐ। उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान ते तेलंगाना ने लक्ष थमां मती गिनतरी च बूह्टे लाइयै नमां रिकार्ड बनाया ऐ। इस अभियान दे तैह्त उत्तर प्रदेश च 26 करोड़ थमां मते बूह्टे लाए गे। गुजरात दे लोकें 15 करोड़ थमां मते बूह्टे लाए। राजस्थान च छड़े अगस्त म्हीने गै 6 करोड़ थमां मते बूह्टे लाए गे। देसै दे ज्हारां बद्धे स्कूल बी इस अभियान च जोरें-शोरें हिस्सा लै करदे न। साथियो, साढ़े देसै च रुक्ख-बूह्टे लाने दे अभियान कन्नै जुड़ी दियां किन्नियां गै मिसालां सामने औंदियां रौंह्दियां न। नेही गै इक मिसाल ऐ तेलंगाना दे के एन राजशेखर जी हुंदी। रुक्ख-बूह्टे लाने लेई उं'दी वचनबद्धता असें सभनें गी र्हान करी दिंदी ऐ। करीब 4 ब'रे पैह्ले उ'नें रुक्ख-बूह्टे लाने दी म्हीम शुरू कीती। उ'नें तैऽ कीता जे हर रोज इक बूह्टा पक्क गै लाङन। उ'नें इस म्हीम दा सख्त बर्त आह्ला लेखा पालन कीता। ओह् 1500 थमां मते बूह्टे लाई चुके दे न। सभनें शा बड्डी गल्ल एह् ऐ जे इस ब'रे इक हादसे दा शिकार होने दे बाद बी ओह् अपने ध्येइये परा हटे नेईं। में ऐसे सभनें जतनें दी दिलै कन्नै सराह्ना करना। मेरी तुं'दे शा बी विनती ऐ जे 'एक पेड़ मां के नाम' इस पवित्र अभियान कन्नै तुस पक्क गै जुड़ो। मेरे प्यारे साथियो, तुसें दिक्खेआ होग, साढ़े आले-दुआले किश लोक ऐसे होंदे न जेह्ड़े आपदा च सबर नेईं मुहांदे, सगुआं ओह्दे शा सिखदे न। ऐसी गै इक महिला न सुभाश्री, जिनें अपने जतन कन्नै दुर्लभ ते बड़ी उपयोगी जड़ी-बूटियें दा इक अनोखा बगीचा त्यार कीता ऐ। ओह् तमिलनाडु दे मदुरै दियां रौह्ने आह्लियां न। उ'आं ते पेशे थमां ओह् इक टीचर न, पर औषधीय वनस्पतियें, मैडिकल हर्ब्स दे प्रति इ'नेंगी गैह्रा लगाव ऐ। उं'दा एह् लगाव 80 दे द्हाके च तदूं शुरू होआ, जदूं इक बारी उं'दे पिता होरें गी जरीले सप्प ने डंगी लैता। तदूं पारंपरिक जड़ी-बूटियें उं'दे पिता दी सेह्त सुधारने च बड़ी मदाद कीती ही। इस घटना दे बाद उ'नें पारंपरिक औषधियें ते जड़ी-बूटियें दी खोज शुरू कीती। अज्ज मदुरई दे वेरीचियूर ग्रां च उं'दा अनोखा हर्बल गार्डन ऐ, जेह्दे च 500 थमां मते दुर्लभ औषधीय बूह्टे न। अपने इस बगीचे गी त्यार करने आस्तै उ'नें सख्त मेह्नत कीती ऐ। इक-इक बूह्टे गी तुप्पने आस्तै उ'नें दूरै-दूरै तगर जातरा कीतियां, जानकारियां जुटाइयां ते केईं बारी दूए लोकें थमां मदाद बी मंगी। कोविड दे समें उ'नें इम्यूनिटी बधाने आह्ली जड़ी-बूटियां लोकें तगर पजाइयां। अज्ज उं'दे हर्बल गार्डन गी दिक्खने आस्तै लोक दूरै-दूरै थमां औंदे न। ओह् सभनें गी हर्बल बूह्टें दी जानकारी ते उं'दे इस्तेमाल दे बारे च दसदियां न। सुभाश्री साढ़ी ओकड़ी पारंपरिक विरासत गी अग्गें बधा करदियां न, जेह्ड़ी सैकड़ें ब'रें थमां साढ़ी संस्कृति दा हिस्सा ऐ। उं'दा हर्बल गार्डन साढ़े अतीत गी भविक्ख कन्नै जोड़दा ऐ। उ'नेंगी साढ़ी मतियां-मतियां शुभकामनां। साथियो, बदलदे होए इस समें च कम्म-काज दियां किस्मां बदलै करदियां न ते नमें-नमें खेतर उब्भरियै सामनै आवा करदे न, जि'यां gaming, animation, reel making, film making जां पोस्टर मेकिंग। जेकर इं'दे चा कुसै हुनर च तुस खरा प्रदर्शन करी सकदे ओ, तां तुं'दे हुनर गी बड़ा बड्डा मंच मिली सकदा ऐ। जेकर तुस कुसै बैंड कन्नै जुड़े दे ओ जां फ्ही सामुदायिक रेडियो लेई कम्म करदे ओ, तां बी तुं'दे लेई बड़ा बड्डा मौका ऐ। तुं'दे हुनर ते रचनात्मकता गी बढ़ावा देने आस्तै भारत सरकार दे सूचना ते प्रसारण मंत्रालय ने क्रिएट इन इंडिया इस थीम दे तैह्त 25 चैलेंज शुरू कीते न। एह् चैलेंज तुसेंगी पक्क गै दिलचस्प लग्गङन। किश चैलेंज ते संगीत, शिक्षा ते इत्थूं तोड़ी जे एंटी पायरेसी पर बी केंद्रित न। इस आयोजन च केईं सारे पेशेवर संगठन बी शामल न, जेह्ड़े इ'नें चैलेंजें गी अपना पूरा समर्थन देआ करदे न। इं'दे च शामल होने लेई तुस wavesindia.org पर लॉग इन करी सकदे ओ। देश भर दे क्रिएटर्स गी मेरा खास आग्रह ऐ जे ओह् एह्दे च पक्क गै हिस्सा लैन ते अपनी रचनात्मकता गी सामने आह्नन। मेरे प्यारे देशवासियो, इस म्हीने इक होर म्हत्तवपूर्ण अभियान दे 10 ब'रे पूरे होए न। इस अभियान दी कामयाबी च देसै दे बड्डे उद्योगें थमां लेइयै लौह्के दकानदारें तगर दा योगदान शामल ऐ। में गल्ल करा करनां मेक इन इंडिया दी। अज्ज मिगी एह् दिक्खियै बड़ी खुशी मिलदी ऐ जे गरीब, दरम्याना तबका ते एमएसएमई गी इस अभियान थमां बड़ा फायदा मिला करदा ऐ। इस अभियान ने हर वर्ग दे लोकें गी अपना हुनर सामने आह्नने दा मौका दित्ता ऐ। अज्ज भारत मैन्युफैक्चरिंग दा पावर हाउस बनेआ ऐ ते देसै दी युवा शक्ति दी वजह करी दुनिया भरै दियां नजरां साढ़े पर न। ऑटोमोबाइल होऐ, टैक्सटाइल होऐ, एविएशन होऐ, इलैक्ट्रॉनिक्स होऐ जां फ्ही डिफेंस, हर खेतर च देशै दा निर्यात लगातार बधा करदा ऐ। देसै च एफडीआई दा लगातार बधना बी साढ़े मेक इन इंडिया दी कामयाबी दी क्हानी सना करदा ऐ। हून अस मुक्ख रूप कन्नै द'ऊं चीजें पर ध्यान केंद्रित करा करने आं। पैह्ली ऐ क्वालिटी, यानी साढ़े देसै च बनी दियां चीजां आलमी मानकें दियां होन। दूई ऐ वोकल फॉर लोकल, यानी मकामी चीजें गी मते शा मता बढ़ावा मिलै। मन की बात च असें हैशटैग माई प्रोडक्ट माई प्राइड दी बी चर्चा कीती ऐ। मकामी उत्पादें गी बढ़ावा देने कन्नै देसै दे लोकें गी किस चाल्ली कन्नै फायदा होंदा ऐ, इसी इक मिसाल कन्नै समझेआ जाई सकदा ऐ। महाराष्ट्र दे भंडारा जिले च कपड़ें दी इक परानी परंपरा ऐ, भंडारा टसर सिल्क हैंडलूम। टसर सिल्क अपने डिजाइन, रंग ते मजबूती लेई जानी जंदी ऐ। भंडारा दे किश हिस्सें च 50 थमां बी मते आप सहायता समूह इसी संरक्षित करने दे कम्मै च जुटे दे न। इं'दे च महिलाएं दी बड़ी बड्डी भागीदारी ऐ। एह् रेशम तेजी कन्नै लोकप्रिय होआ करदा ऐ ते मकामी समुदायें गी सशक्त बना करदा ऐ। ते इ'यै ते मेक इन इंडिया दा जज्बा ऐ। साथियो, ध्यारें दी इस रुतै च तुस फ्ही अपना पराना संकल्प बी पक्क गै दोहराओ। किश बी खरीदगेओ, ओह् मेड इन इंडिया गै होना चाहिदा। किश बी तोहफा देगेओ, ओह् बी मेड इन इंडिया गै होना चाहिदा। छड़े मिट्टी दे दीए खरीदना गै वोकल फॉर लोकल नेईं ऐ। तुसें गी अपने इलाके च बने दे मकामी उत्पादें गी मते शा मता बढ़ावा देना लोड़चदा ऐ। ऐसा कोई बी उत्पाद जिसी बनाने च भारत दे कुसै कारीगर दा परसीना लग्गे दा ऐ, जेह्ड़ा भारत दी मिट्टी च बने दा ऐ, ओह् साढ़ा गर्व ऐ। असें इस्सै गौरव पर सदा चार चन्न लाने न। साथियो, मन की बात दे इस एपिसोड च मिगी तुं'दे कन्नै जुड़ियै बड़ा खरा लग्गा। इस कार्यक्रम कन्नै जुड़े दे अपने विचार ते सुझाऽ असेंगी पक्क गै भेजेओ। मिगी तुं'दी चिट्ठियें ते संदेसें दा इंतजार ऐ। किश गै दिनें परैंत ध्यारें दा मौसम शुरू होने आह्ला ऐ। नरातें थमां एह्दी शुरुआत होग ते फ्ही अगले द'ऊं म्हीनें तगर पूजा-पाठ, बर्त-ध्यार, उमंग-उल्लास, चबक्खै इ'यै वातावरण छाए दा रौह्ग। में औने आह्ले ध्यारें दियां तुसें सभनें गी मतियां-मतियां मबारखां दिन्ना। तुस सब्भै अपने परोआर ते अपने प्रियजनें दे कन्नै ध्यार दा बड़ा मता नंद लाओ ते दूएं गी बी अपने नंद च शामल करो। अगले म्हीने मन की बात च किश होर नमें विशें दे कन्नै तुं'दे नै जुड़गे। तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद।